जऊन मनखे अपन माय के मन ले पाप करथे, ओला मन ले सजा मिलथे। जऊन तन ले पाप करथे, ओला तन ले सजा मिलथे। जऊन दिल ले पाप करथे, ओला दिल ले सजा मिलथे। अऊ जऊन दिमाग ले पाप करथे, ओला दिमाग ले सजा मिलना तय रहिथे। जऊन मनखे के मन भगवान मन लगे रहिथे, ओला ए बात के फिकर नइ रहय कि जीवन मन का मिलिस अऊ का छूट गीस। भक्ति कभू पाए नइ जा सकय, ए त भगवान के देय अमोल उपहार आय। प्रार्थना भगवान ला नइ बदलय, फेर जऊन मनखे प्रार्थना करथे, ओला जरूर बदल देथे। जऊन मनखे के मन विचलित रहिथे, मौत ओला ओइसने बहा ले जाथे, जइसने अचानक आए बाढ़ गांव के सुते मनखे मन ला बहा ले जाथे। देखत बखत सिरिफ देखव, सुनत बखत सिरिफ सुनव, महसूस करत बखत महसूस करव, सोचत बखत सिरिफ सही बात सोचव। एही सच्चा ध्यान आय। अपन पसंद के काम खोजव। जऊन काम तुमन ला पसंद होवय, ओला खोज के अपन पूरा तन मन ले ओही काम मन लग जावव। एही सफलता के सही रद्दा आय। दुनिया मन जियादा मनखे एखर से असफल हो जाथे, काबर कि जइसेच कठिन परिस्थिति आवथे, ओमन के हिम्मत टूट जाथे अऊ डर ओमन ला घेर लेथे। संसार के नियम आय, जइसन विचार हमन ब्रह्मांड ला भेजथन, वइसने ऊर्जा फेर हमन तक लौट के आथे। एसे अपन विचार ला हमेशा सकारात्मक रखव, तब जीवन धीरे-धीरे सरल अऊ संतुलित हो जाही। कभू दूसर बर जिए के कोशिश झन करव। दूसर के नजर मन अच्छा दिखे बर अपन असली रूप झन बदल। हमन अकेल्ला आए हवन, अकेल्ला जाबो। जइसन कर्म करबो, वइसने फल पाबो। श्री कृष्ण कहिथे, जऊन बीत गे, ओला भुला देव। जऊन काम करत हवव, ओ पर पूरा भरोसा रखव। भविष्य के चिंता छोड़ देव। तुम्हर काम सिरिफ कर्म करना आय। फल देना नियति के जिम्मेदारी आय। एक बेर भीष्म पितामह श्री कृष्ण ले पूछिन, पानी ले पतला का आय? धरती ले भारी का आय? आग ले तेज का आय? अऊ काजर ले काला का आय? श्री कृष्ण मुस्कुरात कहिन, ज्ञान पानी ले पतला आय, पाप धरती ले भारी आय, क्रोध आग ले तेज आय, अऊ कलंक काजर ले घलो जियादा काला होथे। श्री कृष्ण कहिथे, परिस्थिति ले भागव मत, ओकर डट के सामना करव। कर्म करना मनखे के पहिली जिम्मेदारी आय। कर्म के बल मन हर कठिनाई ऊपर जीत मिलथे। दुनिया के हर मनखे के एक दिन अंत होना तय आय। फेर जऊन मनखे ए सच्चाई ला समझ लेथे, ओकर झगड़ा, घमंड अऊ बैर भाव धीरे-धीरे खत्म हो जाथे। जब तक तुमन अपन दुख अऊ कठिनाई बर दूसर मनखे ला दोष देवत रहिबो, तब तक समस्या के समाधान नइ मिले। तुमन अपन भविष्य ला सीधे नइ बदल सकव, फेर अपन आदत जरूर बदल सकहो। आदत बदलही त भविष्य घलो बदल जाही। अगर बदलाव बर दूसर मनखे के इंतजार करबो, त बदलाव कभू नइ आही। बदलाव अपन आप ले शुरू करना पड़थे। जऊन कुछ घलो तुम्हर भाग्य मन लिखाय हे, वो सही समय मन जरूर मिलही। जऊन भाग्य मन नइ लिखाय, वो लाख कोशिश करे ले घलो नइ मिले। एसे बेकार चिंता झन करव। जऊन मिलिस, ओकर सही उपयोग करव अऊ फल के लालच छोड़ के अपन कर्म करत रहव। अगर कोनो तुम्हर दिल दुखा दे, त ओकर बात ला मन मन धर के दुखी मत हो। कुदरत के नियम आय, जऊन रूख मन सबसे मीठा फल लगथे, ओही रूख मन सबसे जियादा पत्थर परथे। जब हिम्मत टूटे लगे, त ए बात याद रखव, मेहनत बिना कभू सफलता नइ मिले। अपन मंजिल अंधियार मन घलो खोजव, काबर जुगनू कभू उजाला के मोहताज नइ होय। अगर लोग सिरिफ जरूरत के वक्त तुमला याद करथें, त नाराज मत हो। उल्टा गर्व करव, काबर मोमबत्ती के याद घलो अंधियार मन ही आथे। समय अउ परिस्थिति कब बदल जाही, कोनो नइ जानय। एसे कभू घमंड मत करव अउ कभू कोनो के अपमान मत करव। चाहे तुम कतको शक्तिशाली काबर न होवव, समय तुम ले घलो जियादा बलवान होथे। अगर कुछ बनना हे, त पानी जइसन बनव। पानी अपन रद्दा खुद बनाथे अउ दूसर बर घलो रद्दा छोड़ देथे। हर जीव सजा ले डरथे अउ हर मनखे मौत ले डरथे। एसे दूसर मनखे ला अपन जइसने समझव। खुद घलो कोनो जीव ला कष्ट मत देवव अउ दूसर मनखे ला घलो ए काम ले रोकव। अगर मनखे चाहय, त अपन आत्मविश्वास अउ मेहनत के दम मन अपन भाग्य खुद लिख सकत हे। फेर जऊन मनखे मेहनत नइ करय, ओकर भाग्य परिस्थिति लिख देथे। हर मनखे मन अपन-अपन ताकत अउ कमजोरी होथे। मछरी जंगल मन दौड़ नइ सकय, अउ सिंह पानी के राजा नइ बन सकय। एसे हर मनखे के गुण के सम्मान करना चाहिए। श्री कृष्ण कहिथे, तुमर अधिकार सिर्फ कर्म ऊपर हे, फल ऊपर नइ। एसे फल के लालच मन कर्म मत करव अउ कर्म ले मुंह घलो मत मोड़ो। क्रोध ले मनखे के बुद्धि बिगड़ जाथे। बुद्धि बिगड़े ले याददाश्त कमजोर हो जाथे। याददाश्त बिगड़े ले विवेक खत्म हो जाथे, अउ विवेक खत्म होही त मनखे अपन विनाश खुद कर लेथे। अगर संसार मन जनम लिहे हवव, त संघर्ष त जरूर रही ही। श्री कृष्ण अपन जीवन मन हर परिस्थिति ला स्वीकार करिन अउ हर कठिनाई ऊपर जीत हासिल करिन। समय बदलथे अउ समय बदलतेच मनखे के असली चेहरा सामने आ जाथे। कई बेर लगथे कि कमी हम मन आय, फेर कई बेर दूसर मनखे अपन असली रूप छुपाए रहिथे। दर्द के असली एहसास तब होथे, जब ठोकर खुद ला लगथे। दूसर के दुख ला देख के अक्सर सिर्फ ओकर घाव दिखथे, पीड़ा नइ दिखय। लोग कहिथे कि अपन मन मुताबिक जिंदगी जीना चाही, फेर बिहान होते ही ज्यादातर मनखे दूसर मनखे के हिसाब ले जीना शुरू कर देथे। अगर कोनो समस्या के समाधान मिल सकत हे, त चिंता काबर? अउ अगर समाधान नइ मिल सकय, त चिंता करके का फायदा? जऊन मनखे बहुत जियादा बोलथे, वो कम सीख पाथे। समझदार ओही आय जऊन धीरज रखथे, बेवजह गुस्सा नइ करय अउ निडर रहिथे। अगर तुम ले कोनो गलती हो जावय, त ओला दोहराव मत। गलती मन आनंद खोजे के कोशिश मत करव, काबर बुराई मन डूबे रहना सिर्फ दुख ला बढ़ाथे। साहस के मतलब डर नइ होना नइ आय। असली बहादुरी ए आय कि डर रहते घलो ओकर ऊपर जीत हासिल करना। मनखे के जीवन के मकसद अपन लक्ष्य ला पाना होय। एसे अपन लक्ष्य बनावव, लगातार मेहनत करव अउ ओला हासिल करे बर पूरा प्रयास करव। उपवास के मतलब सिर्फ खाना छोड़ना नइ होय। असली उपवास लालच, चुगली, क्रोध, ईर्ष्या अउ गंदा विचार छोड़ना आय। जीवन मन जऊन घलो करव, पूरा समर्पण ले करव। प्रेम करव त मीरा जइसन करव। इंतजार करव त शबरी जइसन करव। भक्ति करव त हनुमान जइसन करव। गुरु के शिष्य बनव त अर्जुन जइसन बनव। जीवन मन कोन मनखे तुमला मिलही, ए बात समय तय करथे। तुमन कोन ला अपन बनाहू, ए बात तुमर दिल तय करथे। फेर तुमन कोन कोन के दिल मन जिंदगी भर बसके रहबो, ए बात तुमर व्यवहार तय करथे। मनखे ला सबसे पहिली अपन नजर मन सही होना चाहिए। दुनिया त भगवान ले घलो कई बेर खुश नइ रहय, त सबला खुश करना असंभव आय। तुमर पास जऊन कुछ घलो हे, ओकर घमंड मत करव, अउ दूसर मनखे ले ईर्ष्या घलो मत करव। जऊन मनखे ईर्ष्या करथे, ओकर मन कभू शांति नइ पावय। चाहे कतको पवित्र बात पढ़ लेवव, अगर ओला अपन जीवन मन नइ उतारहू, त ओकर कोनो लाभ नइ मिले। अगर तुमर मन शांत रहिही, त तुम प्रकृति अउ ब्रह्मांड के संदेश ला महसूस कर सकहू। खुशी ध्यान के आगू रहिथे, अउ ध्यान ओकर चाबी आय। श्री कृष्ण कहिथे, जैसे जैसे कलयुग बढ़ही, मनखे मतलबी होवत जाही। जरूरत के वक्त लोग तुमर हाथ धरही, फेर जरूरत खत्म होही त पहिचानबो नइ करही। सिरिफ संगीत सुन के ज्ञान नइ मिलय अउ सिरिफ मंदिर जाय ले भगवान नइ मिलय। लोग पत्थर के मूर्ति मन भगवान खोजथें, काबर कि आज विश्वास करे लायक मनखे कम मिलथें। श्री कृष्ण कहिथें, जऊन मनखे कोनो सच्चा इंसान के दिल तोड़ के दूसर जगह सुख खोजथे, आखिर मन ओला धोखा जरूर मिलथे। मैं देखे हवों कि हिसाब किताब ले जिए वाला मनखे घलो कई बेर बेहिसाब हो जाथे। मैं लोगन ला बदलत नइ, बल्कि समय के संग बेनकाब होत देखे हवों। एक रात जिंदगी सपना मन आके कहिस, "कब तक दूसर के पीछे भागत रहिबे? अब अपन सपना के पीछू चलना सीख।" आज सब कहिथे कि समय नइ मिलय। फेर सोचव, सच मन समय नइ मिलत हे कि हमन अपन समय के सही उपयोग नइ करत हवन। जिंदगी ला मीठा बनाय बर कई बेर सही समय मन कड़वा घूंट पीना जरूरी होथे। बाद मन सिरिफ याद रहि जाथे, समय नइ लौटे। एसे हर पल ला खुल के जियव। मैं अपन जिंदगी आसान ए तरीका ले बना ली, जऊन ला माफ करना चाही, ओला माफ कर दी। जऊन ले माफी मांगना चाही, ओसे माफी मांग ली। जीवन मन सुख अउ दुख आवत जावत रहिथे। फेर कुछ सुख अइसन होथे जऊन कभू नइ मिलय, अउ कुछ दुख अइसन होथे जऊन जल्दी नइ जाथे। जऊन मनखे अपन पिता के चरण छूथे, वो कभू गरीब नइ रहय। जऊन अपन माय के चरण छूथे, वो कभू बदनसीब नइ होय। जऊन अपन बड़े भाई के सम्मान करथे, वो कभू अकेल्ला नइ रहय। अउ जऊन अपन बहिनी के आदर करथे, ओकर चरित्र मजबूत रहिथे। दुनिया मन परेशानी देय वाला चाहे कतको बलवान काबर न होवय, भगवान के कृपा ले बड़ा कभू नइ हो सकय। मनखे अकेल्ला पाप करथे, फेर ओकर फायदा कई झन उठाथे। फायदा उठाय वाला त बच जाथे, फेर पाप करे वाला ला अपन कर्म के फल जरूर भोगना पड़थे। जीवन के बड़े ले बड़े दुख ला पार करे के अकेच उपाय आय, धीरज रखव अउ अपन मन ला मजबूत बनावव। हम चाहन त कांटा देख के शिकायत कर सकथन, या फेर ए बात मन खुश हो सकथन कि कांटा के बीच घलो गुलाब खिलथे। हर बेर सच मीठा नइ होय, अउ हर बेर झूठ बुरा घलो नइ लगय। एसे बात कहे के पहिली ओकर उद्देश्य जरूर सोचव। कोनो बात के असली मतलब ए ले नइ बनथे कि तुम क्या कहे हावव, बल्कि ए ले बनथे कि तुम काबर कहे हावव। शब्द ले जियादा महत्वपूर्ण ओकर उद्देश्य होथे। सुख अउ दुख मनखे के किस्मत ले मिले बर लगथे, अमीरी गरीबी ले ओकर सीधा संबंध नइ होय। राजा के महल मन घलो चिंता हो सकत हे अउ झोपड़ी मन घलो हंसी खुशी मिल सकत हे। विश्वास मन अइसन ताकत होथे जऊन उजड़े दुनिया ला घलो रोशनी दे सकत हे। विश्वास पत्थर ला भगवान बना सकत हे, अउ गलत विश्वास मनखे ला कठोर घलो बना सकत हे। दूसर के याद मन टूट टूट के जिए ले बेहतर हे कि अपन मेहनत ला अपन लक्ष्य मन लगावव, अके सफलता के रद्दा आय। कामयाब मनखे के सफलता सबला दिखथे, फेर ओकरे पीछे के संघर्ष कतेक गहिरा हे, ए बात बहुत कम लोग जानत हे। अगर सपना पूरा नइ होवत हे, त रास्ता बदल, सिद्धांत नइ। पेड़ अपन पत्ती बदलथे, जड़ नइ बदले। कोनो मनखे सिरिफ मुंडन करवा ले या जाति ले संत नइ बन जाथे। सच्चा संत ओही आय जऊन मन सच्चाई अउ विवेक होथे। दर्द अपन हाथ मन नइ होय, फेर दुखी होय या खुश होय, जरूर अपन हाथ मन होथे। सबसे बड़ा उपहार स्वास्थ्य आय, सबसे बड़ी संपत्ति संतोष आय, अउ सबसे अच्छा रिश्ता अपन विचार होथे। हम जऊन सोचथन, धीरे धीरे हम ओही बन जाथन। एसे अपन सोच ला हमेशा अच्छा रखव। अगर आध्यात्मिक रास्ता मन अकेल्ला चलना परे, त घबराव मत, अकेल्ले चलना घलो एक शक्ति आय। तुम खुद अपन प्यार अउ सम्मान के उतने ही हकदार हवव जते दूसर मनखे। बुराई ले दूर रहय बर अच्छाई ला अपन मन मन बढ़ावव। एक वफादार अउ ईमानदार मनखे जिहां जाथे, ओकर सम्मान खुद ब खुद होथे। भूतकाल बीत गे, भविष्य अभी आय नइ, असली जीवन सिरिफ वर्तमान मन होथे। मौन रहना अच्छा आय, फेर अइसन मौन का काम के जऊन अपन अस्तित्व ला ही खत्म कर दे। मौन सही बख्त मन ताकत होथे अउ गलत बख्त मन कमजोरी घलो। जहां उम्मीद खत्म हो जाथे, वहां तकलीफ के असर घलो कम हो जाथे। कई झन लोग दूसर के ज्यादा बोले ले परेशान हो जाथे, अउ ओही समय कई लोग अपन अंदर के खामोशी ले जूझ रहे थे। अच्छे कर्म के फल हमेशा अच्छा मिलथे। लगाव दुख के जड़ हो सकत हे, एसे संतुलन जरूरी आय। जऊन बात हमर मन मन रहिथे, वो हमें प्रभावित करथे, चाहे वास्तविकता दूर हो या पास। जिसके पास किताब के ज्ञान हे, फेर अनुभव नइ हे, ओकर ज्ञान अधूरा होथे। भगवान तक पहुंचना होय त वाणी, विचार, इंद्रिय अउ मन के शुद्धता जरूरी होथे। अपन सपना दूसर ला मत बतावव, ओला पूरा करके दिखावव। लोग सुनत कम, देखत ज्यादा समझथे। दीपक के महत्व ए मन नइ कि वो खुद जलथे, बल्कि ए मन हे कि वो दूसर बर उजाला बनाथे। इच्छा शक्ति मनखे के ज्ञान अउ क्षमता ला बढ़ा देथे। अपमान प्रेम ला तोड़ देथे, एसे सम्मान बनाए रखना जरूरी आय। जऊन मनखे के लिए तुम जरूरी हवव, वो तुमसे जुड़ के रहया बर बहाना खोजथे। अउ जऊन मनखे के लिए तुम जरूरी नइ हवव, वो दूर जाए बर वजह खोजथे। कोनो के पीछे भागत भागत अपन जीवन बर्बाद मत करव। हंसत हंसत अपन रास्ता अपनावव अउ जऊन तुमला छोड़ देथे, ओला छोड़ देव। अगर कोनो तुमला अच्छा लगथे, त असल मन वो अच्छा होय जरूरी नइ हे, बल्कि तुमर नजर मन अच्छाई देखे के क्षमता हे, एही तुमर खूबी आय। एक मूर्तिकार पत्थर ला तराशत रहिस। पत्थर दर्द ले चिल्लावत रहिस, "मुझे छोड़ दे, बहुत तकलीफ होवत हे।" मूर्तिकार कहिस, "ए दर्द तोर विनाश नइ, तोर निर्माण आय। यदि आज सह लेबे, त कल तू भगवान के मूर्ति बन जाबे।" दूसर पत्थर घबरा गे अउ दर्द ले भाग गे। समय बीतिस। ओही पत्थर बाद मन कोनो कोना मन पाथर के रूप मन फेंक देय गे, जिहां लोग नारियल फोड़त रहिन। अउ जऊन पत्थर सह ले रहिस, वो मंदिर मन पूजाय लगिस। ए कहानी सीख देथे, जिंदगी मन जब कठिनाई आवय, त भागव मत। कष्ट ला सहन करना ही सफलता के पहला सीढ़ी आय। अगर करियर, पढ़ाई या काम मन मेहनत के दर्द मिलत हे, त रुको मत। दूसरा रास्ता खोजे के लालच मत करव। कठिन मेहनत ही तोला मजबूत बनाही। जऊन मनखे आज संघर्ष सह लेथे, ओही कल सम्मान पाथे। अउ जऊन कष्ट ले डर के भाग जाथे, वो अवसर गंवा देथे। इसलिए जीवन मन हमेशा याद रखव, पहिला पत्थर मत बनव जऊन डर गे, बल्कि दूसरा पत्थर बनव जऊन दर्द सह के भगवान बन गे। सफलता आसान रद्दा मन नइ मिले। सफलता ओही ला मिलथे जऊन कठिन रद्दा मन भी डटे रहिथे। अंत मन एही सीख आय, धैर्य, मेहनत अउ विश्वास के संग जीवन जीवव, काबर हर दर्द के बाद ही असली बदलाव आथे। वीडियो म बस इतना ही, अपन ख्याल रखना। जय श्री कृष्ण।